जामुनी, हाँ, हाँ। बैठ ना गा, कहाँ जाबे, बैठ। त ते कतना बेर के बैठे हस? अरे मैं आज बहुत जान हो गया बेटा, बैठे, बैठ, बैठ। देख ना महू मोर बूता काम ले, ले, बैठ ना गा। बैठ, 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 बैठ। एक ठन बात पूछना रहिस गा तोर जगह। हाँ, तो पूछ भाई, का बात है? जानत हूँ, बताहूँ बेटा, नहीं जानत काला बताहूँ गा। हाँ, ये दे नावा केनवासिंग माने हाँ। सरपंच चुनई के दिन आवत कथे। हाँ। आचार संहिता? हाँ, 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 हाँ। त उही मा थोक बहुत मोरो मन लागथे गा। हाँ। पंच सरपंच ल कर लेतेंव कहिके। अच्छा। हाँ। त सरपंच बने बर काय काय लागथे गा? मोला बताते थोकिन। अच्छा। हाँ। त सरपंच में खड़ा हों कथस बेटा? हाँ, मन लागत। का होत बेटा, तोर भाग हर बड़ा ऊंचा हे बेटा, बढ़िया हे। ते हर खड़ा हो जा, हाँ। मैं तोला आशीर्वाद देवत हूँ। हाँ। बन जा, अउ गांव के विकास ला कर। हाँ। अउ मत कर, बने सियानी अगर करबे ना, घुरुवा बन के रहबे ना, अच्छा, घुरुवा के कचरा बरोबर? हाँ। अच्छा। कचरा बन के रहबे बेटा। तब तो यह बस्ती ला विकास कर सकथस। अच्छा, महू का जानों, मोरो मन लागत हे कहूँ। त जेन ह खर्चा करथे, तिही जीतथे कथे का? का खर्चा करे लागही? एमे खर्चा खर्चा में फरक हे बेटा। अच्छा। कैसे? हाँ। अब ये दुनिया कहानी हे, कैसे हर चीज बदल गे। हाँ। देखे तो नहीं? का चीज ह बदले हे? देख, सदा सर्वदा अलग। हाँ, हाँ, हाँ। अउ खान पान अलग। कैसे खान पान? हाँ। अभी के माहौल हे, देखो, तो दारू बिना तो काम नहीं चले। हाँ, वो तो बात सही हे, चिकना संग में घलो लागथे। है ना? हाँ। अउ ओकर संग में तो कुकरी मुर्गी लानबे। हाँ, चिकना। है ना? हाँ, हाँ। तो ए मतलब बिना खवाए बिना, बिना पिया बिना। हाँ। ते हा खर्चा करबे ये चीज मन ला, तब तो तोर घेर में कोनो आ जाही ना, हाँ। तब तो ये बस्ती के ते राजा बन जाबे बेटा। हाँ, तब बनेच ला लागही ना, खर्चा करे लागही। हाँ। हाँ, तब करे ला पड़ही भाई। हाँ। त सुने हँव, हाँ। तहूँ ला तो बहुत साल सियानी करे कथे का? हाँ, करे तो हँव बेटा, 5 साल महूँ सियानी करे हँव गा, महूँ करे हँव। हाँ। 5 साल महूँ करे हँव गा। त का का सियानी करे गा? लेकिन मैं, हाँ, जैसे जैसे मोर मति अनुसार से, हाँ। योजना जैसे जैसे हे, हाँ। तैसे तैसे मोर हिसाब से मैं काम करवा बेटा। हाँ। त ये डैम ला बनवा दे। अच्छा। अबे साले। डैम ला। अच्छा, सिरकुर ले जाए पानी। तेन ला बनवा दे। हाँ। वो तो चार जन के सामने में दिखत हे जी। कई जन आदमी नहात हे, कई जन डुबकत हे, कई जन कई प्रकार के वहाँ गुजर बसर करत बेटा। हाँ। है ना? हाँ। अब एती बार वो सड़क बनवा दे। हाँ। चार चार ठन गोड़ा। चार चार ठन गोड़ा। हाँ। तो एती बार उत्ती डहर ले एक ठन गाड़ी आथे। रेलगाड़ी। रेलगाड़ी। हाँ। अब उड़ती डहर ले एक ठन रेलगाड़ी। बीच में नाका हे। हाँ, हाँ। अब वो अब्बड़ लंबा लंबा। एक कहूँ गाड़ जाबे, हाँ। तब ओकर रुक जाबे, ओकर नाके बिना ते जास नहीं। ऐसे गेट लगा दे। हाँ। अच्छा। ये सब मोरे सियानी ताय का। हाँ। अब देख ले भाई, ये कहीं लबारी हो, देख ले भाई। कोई भी आदमी देखत हे। हाँ। है ना? हाँ। तो उसने सियानी महूँ करहूँ कथों। हाँ, तो काहू तब हमन, हाँ। ओ रात ड्यूटी जावन, रेलवे सड़क में गा। हाँ, हाँ। तब वहाँ हमन रात ड्यूटी जावन, हमन ला तनखा दे सरकार। हाँ। चौकीदारी। अच्छा। तब हमन ये रेल सड़क ला बनान गा। तब वो दे आजकल गाड़ी हे, हाँ। एती लेती जात हे। हाँ। अउ रोजगार गारंटी सरार में। हाँ। हाँ। अउ मोटर सड़क ला बनवाए। हाँ। त ओमे ड्यूटी करेन, रात ड्यूटी। हाँ। ओमे सरकार हमला तनखा देगा। हाँ। ये सब हमरे मन के सब ये योजना हे। हाँ, हाँ। हाँ। अउ सरार में अउ सरार में गोदी खुले हे। हाँ। त वो हमन गोदी जान गा। अउ बड़े तरिया ला? बड़े तरिया में घला। अउ वो खमतरिया कथे गा? खमतरिया, दुरिया। हाँ, हाँ। हाँ। अउ वो दोती आडर कोस कथे? हाँ, बहुत आड़ खनवान गा। तुहीच मन? हाँ, हमी मन खुदे कुदारी चलावन। हाँ। अउ कटहा माटी बो के मेड़ में फटकन। ये सब हमरे मन के वजह से हे गा, सब जनता मन जियान। अच्छा। ये सब, ये योजना मन ना, हाँ। ते बनी जाबे तो योजना मन ला करे लागी, हाँ, हाँ। अउ ये सियानी करे लागी। करतेंव कथों गा। तब ते हाँ। हाँ। बन। हाँ, हाँ। सुन तो बेटा। हाँ। बन तो जाबे सरपंच। हाँ। ठीक हे। हाँ। मैं तोला आशीर्वाद देवत हँव। हाँ। तब ते हाँ जैसे समय आही, हाँ। गोठियाए के, बोले के, हाँ। तब चार जन के बीच में ते कैसे ढंग के भाषण देबे, कैसे बोलबे बेटा? त ट्रेनिंग करे लागी? या, त नी लागे बेटा। ऐसे का? त? यहू बड़ा समस्या हे ना। अरे भाई, बोले के भाषा ला समझबे, जानबे, हाँ। त तो सियानी करबे गा, तो जे बने चले थोरे होही। हाँ, रहा, सीखन दे। ले। त दाई दीदी, भाई बहिनी हो, अउ गांव के सियान जवान मन, मैं हा आप मन के आशीर्वाद ले सरपंच चुनाव लड़े बर जात हंव। त संगवारी हो, बने अपन आप मन के मया दुलार ल बनाए रहू। अउ जैसे हमर सियान ह सियानी करे हे, एला ओला बनवा हे, नहर ल, डबरी ल खनवा हे, रेलवाही बनवा हे। त इसने महूं करहूं कहिके ए दरी मन ह लागिस हे। त संगवारी हो, अपन अपन बहुमत ल देवव अउ अपन हिसाब से सरपंच ल बनाव। त संगवारी हो, भाई बहिनी हो, ए तो रहिस हमर छोटे से सरपंच चुनाव बारे में चर्चा, जेला हमर बड़े बाबू हा पुराना सियान हे, त उहू सियानी बात ला जानथे, त ओकरे सेती पूछत रहेंव ना गा। हाँ, हाँ, वही बात हे बेटा। ज्यादा कैनवासिंग तो नहीं कर सकन, हमर मन करा समय नहीं हे। अउ हो सकथे त आप मन ला सरपंच चुनाव शूटिंग ला घलो करके देखाबो। ये हमर पहला वीडियो हरे, त अपन मया दुलार ला बनाए रहू, अउ चुन के सरपंच बनाहू। जेन हा सरपंच बनही, तेन गांव ला चलाथे कथे, तइसने बोल, कैसे कथे? हाँ, हाँ, बात वही बात बेटा। हाँ। जे हा कहूँ करक देखे रहा हे, हाँ। बोले बाले जाने, हैं? हाँ। काम ला करवावे, हाँ। हैं? तो जय जोहार, राम राम। हाँ, सीताराम भैया, जय जोहार। सीताराम भैया, सीताराम। जितवाहू, सरपंच बनाए बिना तो गांव में वो बनबे नहीं करे। हाँ, हाँ। बनवाहू अउ बनाहू, तुंहरेच ऊपर हे। मया दुलार बनाए रखहू।